हेलो रउआ, कैसन बानू हो? तो रउआ स्वागत है हमारे ब्लॉग में। कैसन बानू हो? तो रउआ हमार वीडियो कैसा लगल बा देख ली। रउआ आजकल हमारी तबीयत बहुत खराब है, देख ली कितना बकलोल बानू हो। देखी उल्टे कपड़ा पहन लियन बा। अब का बताइए, आजकल बीमार रहा। देख ली हम दवाई लेके आवत बानी। देखी रउआ ये दवाई लेके आवत बानी हो, और बहुत ज़्यादा ही तबीयत खराब हो गई था हमार। और रउआ का बताइए, तोरा का पता बा आजकल तो हमारे बाल भी कितना जड़त जड़त रहल बा। आजकल कंघी उंघी नइखे करत बा हो, पता नहीं का हो गइल बा हो। तो खाना भी नइखे ठीक से खात बा हो। का बताई राजा, तो रउआ हमरा के ना बहुते वीडियो के ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट की ज़रूरत बा रउआ। तो हमार ज़्यादा से ज़्यादा वीडियो को शेयर करी, लाइक करी। देखा आज हमार बाल कैसा हो गइल बा, दिखावत बानी। रउआ का बताई हो, दिखावत बानी कैसन हो गई हमार बाल। थोड़ा पास आके दिखाई हो, का बताई। देखी हमार बाल कितना जोर से कंघी नइखे करत बा हो, सजने संवरने नहीं होत बा हमार। और वो का बताई हो, बहुत परेशान बानी हो। तो ज़्यादा से ज़्यादा हमार वीडियो को शेयर करी रउआ, लाइक करी हो और सपोर्ट करी जितना हो सकल बा राजा। आजकल हमार तबीयत खराब देख ली ना रउआ। देखी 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 कैसे हम उल्टा ही पहन के आ गइल बा हम तोहरा सामने। का बताई इतना हमका बुद्धि हमार खराब हो गइल बा राजा। तो रउआ हमको ना बहुते सपोर्ट की ज़रूरत बा। आजकल ना देखी बहुते बहुते जोर जोर से बहुत बाल टूटत बा हो राजा। का बताई कंघी नइखे हो तो देख सकल रउआ। चलो रउआ ठीक बा।